भलीकार दोस्तों, अॼु असांजी वीडियो जो उनवान आहे सिंधी ॿोलीअ जो तारुफ़, तारीख़ ऐं लहजा। सिंधी ॿोली ॾखिण एशिया जी हिकु अहम ॿोली आहे जेका ख़ासि तौर ते पाकिस्तान जे सूबे सिंध ऐं भारत जे मुख़्तलिफ़ हिस्सनि में ॻाल्हाई वञे थी, जंहिंजी तारीख़ हज़ारें सालनि ताईं पखिड़ियल आहे। सिंधी ॿोली सिंधु माथिरीअ जी क़ौमी ॿोली आहे जेका दुनिया जी क़दीम तरीन ॿोलियुनि मां हिकु आहे, जंहिं सिंधु माथिरीअ में जनमु वरितो। सिंध जी ॿोली हुजण जे करे हिन खे सिंधी सॾियो वञे थो। तारीख़दाननि मूजिबि क़दीम सिंध जूं हदूं मौजूदा पाकिस्तान ताईं पखिड़ियल हुयूं, जंहिं जूं हदूं राजपूताना ऐं जैसलमेर ताईं बि वञी मिलनि पियूं। मौलाना उबैदुल्लाह सिंधी मूजिबि 7 ॿोलियूं आसमानी आहिनि, जंहिं में सहीफ़ा ऐं आसमानी किताब नाज़िल थिया आहिनि, जिन मां हिकु सिंधी आहे। बाक़ी सभु ॿोलियूं उन्हनि ॿोलियुनि मां निकितल आहिनि। डॉक्टर ग़ुलाम अली अल्लाना मूजिबि सिंधु माथिरीअ जो असलोको नालो साइंधू या सिंधु हो ऐं हिते रहंदड़ माण्हुनि खे सैंधुई या सिंधी सॾियो वेंदो हो। डॉक्टर अल्लाना मूजिबि सिंधी 10 धार ख़ितनि में ॻाल्हाई वेंदी हुई। उन्हनि मां हिकु शाख़ खे साइंधुई सॾियो वेंदो हो, ॿी शाख़ सिंधु माथिरीअ जे उतरी इलाइक़नि यानी कश्मीर में ॻाल्हाई वेंदी हुई, टीं शाख़ दारदी इलाइक़े में ॻाल्हाई वेंदी हुई, चौथी शाख़ खे लहंदी शाख़ सॾियो वञे थो। हीअ शाख़ अॻिते हली सराइकी, मुल्तानी, हिंदकी, पोठवारी, शाहपुरी ऐं धनी वग़ैरह ॿोलियुनि में विरहाइजी वई। 5हीं शाख़ खे उभरंदी शाख़ सॾियो वेंदो हो। हीअ शाख़ मुख़्तलिफ़ ॿोलियुनि में विरहाइजी वई, जीअं बीकानेरी, जैसलमेरी, भाटकी, मारवाड़ी, मेवाड़ी, भेली, बांगड़ो ऐं बागड़ी वग़ैरह। 6हीं शाख़ वारियूं ॿोलियूं आहिनि पारकरी, गुजराती ऐं काठियावाड़ी वग़ैरह। 8हीं शाख़ बिरोही जातीअ तरफ़ां सिंध ऐं बलूचिस्तान जे जाबलू इलाइक़नि में ॻाल्हाई वेंदी आहे। 9हीं शाख़ दरावड़ी हुई, जेका मौजूदा दरावड़ ॿोलीअ जी मातृभाषा हुई। गुज़रंदड़ वक़्त सां गॾु सिंधी ॿोली ॿियनि केतिरनि ई ॿोलियुनि जा लफ़्ज़ पाण में ज़म कया। सिंधी हिन वक़्तु अरबी रस्मुल ख़त में लिखी वञे थी, जेका अंग्रेज़नि 1853 ईस्वीअ में मुतारिफ़ कराई। इन खां अलावा सिंधी ॿोली देवानगरी रस्मुल ख़त में इंडिया जे कुझु इलाइक़नि में राइज आहे। मौजूदा रस्मुल ख़त खां पहिरियां सिंधी केतिरनि ई तरीक़नि सां लिखी वेंदी हुई, जंहिं जो ज़िक्र इब्न नदीम ऐं अल बैरूनी कयो आहे।